इस्तिहबाबिल मुसाफ़ात इंदल लिक़ाए मुलाक़ात जे वक़्तु मुसाफ़हा जे मुस्तहब हुजण जो बाब व बशाशतिल वजह ऐं चेहरे खे खिलंदड़ रखण जे मुस्तहब हुजण जो बाब व तक़बील यदिर रजुल सालिह नेक मर्द ऐं नेक सालिह बाने जे हथ जे चुमण जो बाब व तक़बील वलदिही शफ़क़तन ऐं पंहिंजे ॿार खे शफ़क़त ऐं महिरबानी जे तौर ते चुमण जो बाब व मुआनक़तिल क़ादिम मिन सफ़र खां वापसि अचण वारे जे सां मुआनका करण जो बाब व कराहियतिल इनहिनाए ऐं कंहिंजे अॻियां पंहिंजे उन चेहरे खे या पुठीअ खे झुकण जे मकरूह हुजण जो बाब। हज़रत अबू ख़त्ताब क़तादा का रिवायत कनि था, उहे फ़रमाइनि था कि क़ुल्तु लि अनस, मां हज़रत अनस रज़ी अल्लाह ताला अन्हु जन खे चयो कि अकानतिल मुसाफ़ातु फ़ी असहाबिन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम क़ाल नअम, कि हज़रत अनस खे चयोसि कि छा रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे सहाबा किराम में मुसाफ़ा हूंदो हुयो? तो हज़रत अनस फरमायो नअम, हा। तो मुसाफ़ा इहो आहे कि हथ मिलाइणु। फरमाइनि था उस मुसाफ़ा में ॿई हथ मिलाइणु इहो जेका सो सुन्नत आहे ऐं हिकु हथु मिलाइणु इहो सुन्नत जे ख़िलाफ़ु आहे। मुसाफ़ा में ॿई हथ मिलाइणु, पर सभ खां पहिरियों ज़ुबान सां अस्सलामु अलैकुम सलाम चइबो, पोइ उन खां बाद में ॿई हथ मुसाफ़ा में मिलाइणु इहो सुन्नत, ऐं हिकु हथु मिलाइणु जेका सो आहे अॼु असांजा जेके हूंदा आहिनि दुनियादार माण्हू उहे हीअं हथु मिलाईंदा आहिनि, इहो ख़िलाफ़ी सुन्नत आहे। हज़रत अनस रज़ी अल्लाह ताला अन्हु जन खां रिवायत आहे, उहे फ़रमाइनि था कि लम्मा जा अहलुल यमन, जॾहिं यमन वारा आया, क़ाल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, हुज़ूर नबी मुकर्रम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फ़रमायो कि क़द जाकुम अहलुल यमन, तहक़ीक़ तव्हां वटि यमन वारा आया, वहुम अव्वलु मा जा बिल मुसाफ़ात, ऐं यमन वारा उहे सभ खां पहिरियों आहिनि जेके उहे आया मुसाफ़े सां गॾु। आहे कि मुसाफ़ा करण जो रिवाज यमन में सभ खां पहिरें खां ई मौजूदु हुयो। इन जे करे जॾहिं उतां जा माण्हू रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी ख़िदमत में हाज़िर थिया, त उन्हनि अचण सां मुसाफ़ो कयो, तो अल्लाह जे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन जे मुसाफ़े खे पसंदि फ़रमायो, ऐं अल्लाह जे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन अमल खे पसंदि बि कयो, तो उन खां बाद में हुकुम बि कयो कि फ़लिहाज़ा कि इन्हनि मुसाफ़ो कयो आहे, तव्हां बि उनखे मुसाफ़ो कयो। ऐं मुसाफ़ा में हथ जुदा थियण खां पहिरियों उन जा गुनाह माफ़ थी वेंदा आहिनि। हज़रत सैयदना बरा रज़ी अल्लाह ताला अन्हु जन खां रिवायत आहे, अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, मा मिन मुस्लिमैन यल्तक़ियान फयतसाफ़हान इल्ला गुफ़िर लहुमा क़ब्ल अन यतफ़र्रक़ा। फरमाया कि जॾहिं बि ॿ मुस्लमान पाण में मुलाक़ात कंदा आहिनि, पोइ मुसाफ़ो कंदा आहिनि कि उन मुस्लमाननि जे जुदा थियण खां पहिरियों अल्लाह उन ॿिन्ही जा गुनाह बख़्शे छॾींदो आहे। तो फ़लिहाज़ा मुसाफ़ा करणु इहो सुन्नत आहे, ऐं इन सुन्नत जो त एतिरो त जेका थो आहे सवाबु आहे त मुसाफ़े करण वारनि ॿिन्ही मुस्लमान जेके मुसाफ़ा कंदा आहिनि, यानी हथ हथ सां मिलाईंदा आहिनि, ॿई हथ सां मुसाफ़ो कंदा आहिनि, तो जुदा थियण खां पहिरियों रब उन जा गुनाह बख़्श कंदो आहे। लेकिन उलमा किराम फरमाईंदा सगीरा गुनाह, कबीरा गुनाह या हुकूकुल इबाद उहे बख़्श न थींदा। कबीरा गुनाह तौबा सां बख़्श थींदा आहिनि, ऐं हुकूकुल इबाद उन साहिब हक़ जे माफ़ करण सां। अॻिते आहे हज़रत अनस रज़ी अल्लाह ताला अन्हु जन खां रिवायत आहे, काल रजुलुन, हिकु शख़्स अर्ज़ कयो, या रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अर्रजुल मिन्ना यल्क़ा अख़ाहु औ सदीक़हु अयनहनी लहू। हिकु शख़्स अर्ज़ कयो, या रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, हिकु शख़्स असां सां मुलाक़ात करे थो, असां माना को शख़्स आहे, पोइ उहो मुलाक़ात करे पंहिंजे भाउ सां या पंहिंजे दोस्त सां, छा उन जे लाइ झुकंदो? तो अल्लाह जे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो न। तो उन चयो आफ़ा यल्तज़िमु व युक़ब्बिलहु, छा उनखे चिंबड़ी पवंदो? व युक़ब्बिलहु, ऐं उनखे चुमी ॾींदो? तो अल्लाह जे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो ला, न। तो क़ाल, अल्लाह जे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो फ़यअख़ुज़ु बियदिही, पोइ उहो पकड़ींदो उन जे हथ खे, व युसाफ़िहु, ऐं उन सां मुसाफ़ो कंदो। अच्छा, उन शख़्स अर्ज़ु कयो, पर शख़्स अर्ज़ु कयो, या रसूलल्लाह, पोइ उन जे हथ खे पकड़े करे उन सां हथु मिलाईंदो ऐं मुसाफ़ो कंदो? तो अल्लाह जे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो हा। तो इन मां मालूम थियो
फरमाइनि था कि अल्लाह जे हबीब सलाह उन शख़्स अर्ज़ु कयो कि छा उन जे लाइ पंहिंजे मथे खे झुकाए थो। अल्लाह जे हबीब सलाह वसल्लम इरशाद फरमाइनि न, इन हदीस मां मालूम थियो आहे कि सलाम करण वक़्तु कुझु मालूम उहो झुकंदा आहिनि, इहा ख़िलाफ़ सुन्नत आहे। ऐं शेख याहिया मुहयी सुन्नत खां इहा ॻाल्हि नक़ल कई आहे कि सलाम करण वक़्तु पुठीअ खे झुकाइणु, पुठी खे झुकाए करे जेका इहो मकरू आहे, छो त उनजी हदीस उनजी मुमानात हदीस पाक मां। ऐं हज़रत शेख अबू मंसूर मातुरीदी रहमतुल्लाह अलैहि फरमायो कि जेकॾहिं को शख़्स ज़मीन ते कंहिंजे साम्हूं ज़मीन ते झुकी करे ऐं ज़मीन खे चुमी ॾे या उन जे अॻियूं पंहिंजे पुठीअ खे झुकाए त उन जे वजह सां उहो काफ़िर त न थींदो, इहो बि हिकु क़िस्म जो सजदो आहे न, काफ़िर त न थींदो पर सख़्तु गुनाहगार थींदो। पर जेकॾहिं इबादत जी नियत सां ईअं झुकियो त इबादत जी नियत सां झुकणु काफ़िर बणिजी वेंदो। बाक़ी जेका सो आहे जेको चुमी वठणु आहे उन जे बारे में उलमा इकराम फरमाइनि था त कि चुमी जंहिंमें नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ख़ुदि जेका सो आहे जंहिंमें अल्लाह जे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कंहिंखे ख़ुदि गले बि लॻायो ऐं उनखे बोसो बि ॾिनो। त इन इख़्तिलाफ़ आहिनि उलमा इकराम जा कि आया कंहिंखे चुमी ॾियणु जाइज़ आहे या न आहे। तो इन करे हज़रत अबू मंसूर मातुरीदी रहमतुल्लाह अलैहि फरमाइनि था कि मुआनका करे, मुआनका जेका गलो गले सां मिल इहो छा न भाकुर पाए इहो जाइज़ आहे। मुसाफ़ा इहो हथ हथ मिलाइणु चइबो आहे ऐं मुआनका जेको आहे गलो उन में भाकुर पाइणु। ऐं जेको चुमी ॾियणु आहे न बुरे ख़्याल ऐं जिन्सी जज़्बात सां चुमी ॾिए थो त इहो मकरू आहे। बाक़ी मुआनका ऐं ताल्लुक़ ऐं इकराम जे महबत जे पेश नज़र करे थो इहो बिलाशुबा जाइज़ आहे। हज़रत यहूदीन अल्लाह जे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जंहिंजे हथ ऐं पेरनि खे बोसो ॾिनो यानी चुमी ॾिनो। हज़रत सफ़वान बिन असाल रज़ियल्लाहु ताला अन्हु जन खां रिवायत आयो, फरमाइनि था कि हिकु यहूदी आयो, हिकु यहूदीअ चयो पंहिंजे साथीअ खे वञ तूं हिन नबी जे तरफ़। त उहे ॿई आया अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वटि। पोइ उन्हनि ॿिन्ही सुवाल कयो अल्लाह जे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम जी 9 निशाननि जे बारे में। त पोइ समूरी हदीस बयानु करण खां बाद में अल्लाह जे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम समूरो जवाबु ॾिनो। उन खां बाद में उन ॿिन्ही यहूदिन रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे हथनि खे बि चुमी ॾिनो ऐं पेरनि खे बि चुमी ॾिनो। ऐं उन खां बाद में चयऊं न शादो अनक नबी, असां गवाही ॾियूं था त तव्हां सचा नबी आहियो। पोइ मुस्लमान थी त फरमायो कि छा पेरनि खे चुमी ॾियणु जाइज़ आहे या न आहे। त फरमाए कि यहूदीन रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे हथनि ऐं पेरनि खे बोसो ॾिनो। इन हदीस पाक मां इहो मालूम थियो आहे कि पेरनि खे चुमी ॾियणु इहो बि जाइज़ आहे, लेकिन उलमा इकराम फरमाइनि था इहा सिर्फ़ु हुज़ूर जी ख़ुसूसियत हुई, ॿिए खे ॿियनि जे पेरनि ते चुमी ॾियणु जाइज़ न आहे। ऐं कुझु उलमा इकराम फरमाइनि था या त इहो जवाबु आहे कि इहो इब्तिदान शुरू इस्लाम में जाइज़ हुयो पेरनि खे चुमी ॾियणु, बाद में इहो हुकुम ममनू करार ॾिनो वियो, मना कई वई, नाजाइज़ करार ॾिनो वियो। ऐं टीं ॻाल्हि इहा आहे कि यहूदी इन मामले खां इन शरीअ जे इन मसइले खां नावाक़िफ़ हुया, तंहिं करे उन अल्लाह जे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जे पेरनि खे जेका सो चुमी ॾिनी। बाक़ी जेका सो पेरनि कंहिंजे पेरनि खे चुमी ॾियणु क़तअन नाजाइज़ ऐं हराम आहे, जाइज़ न आहे। ऐं पेरनि ते हथु रखणु इहो अलॻि मसइलो आहे, लेकिन पेरनि खे चुमी ॾियणु जाइज़ न आहे। हज़रत इब्न उमर रज़ियल्लाहु ताला अन्हु चवंदा कि असां रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे हथनि खे बोसो ॾींदा हुआसीं। हज़रत इब्न उमर रज़ियल्लाहु ताला अन्हु जन खां रिवायत आहे, उहो फरमाइनि था कि असां हबीब सल्लल्लाहु फदनौना मिनन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़क़ब्बलना यदहू, कि हज़रत इब्न उमर फरमाइनि था कि असां रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे वेझा थियासीं, क़रीब आयासीं ऐं असां अल्लाह जे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे हथ मुबारक खे चुमी ॾिनोसीं। त उलमा किराम फरमाइनि था कि कंहिंखे प्यार करणु जाइज़ ऐं कंहिंखे नाजाइज़ आहे ऐं हथनि खे चुमी ॾियण जे केतिरा फरमाइनि था कि पीउ पंहिंजे बचड़नि खे या खीरु पीअंदड़ ॿार खे चुमे, पीउ या माउ महबत ऐं शफ़क़त जे पेश नज़र इहो रुख़सार ते ॻलनि ते चुमी पईंदो आहे, इहो बिल्कुलु जाइज़ आहे। मगर आम माण्हुनि जे बारे में बाज़ मौक़े ते जाइज़ ऐं बाज़ ते नाजाइज़ आहे। तो इन बारे में उलमा किराम फरमाइनि था कि जेको आहे वालदेन जी ताज़ीम ऐं इकराम जी नियत सां चुमणु इहो
जेका सो आहे मथे ते हूंदो आहे, ॿियनि पीउ खे चुमणु औलाद जो या मथे ते थींदो आहे इहो चुमणु, या जेका सो इहो बि जाइज़ आहे औलाद पंहिंजे पीउ खे चुमे ताज़ीम ऐं इकराम जी नियत सां मथे ते, इहो जाइज़ आहे। नंबर 1। नंबर 2 की घरवारी खे चुमणु इहो चहिरे ते या मुंहं ते, इहो त बिल्कुलु जाइज़ आहे, इन में को बि मुमानत न आहे। टियों शफ़क़त जी वजह सां पंहिंजे भाउ खे या दोस्त खे चुमणु, इहो पेशानी ते हूंदो आहे, पेशानीअ ते, गिटे ते न, पेशानीअ ते पंहिंजे दोस्त खे या भाउ खे चुमणु इहो बि जेको आहे हूंदो आहे, इहो जाइज़ आहे। उलमा ऐं बुज़ुर्ग या आदिल हुक्मराननि जे हथ ते उन्हनि खे चुमणु, इहो चुमणु हथ ते हूंदो आहे, उन्हनि जा हथ चुमणु इहो बि जाइज़ उलमा जे हथनि खे या बुज़ुर्ग या आदिल हुक्मराननि जे हथनि खे चुमणु। बाक़ी इन खां अलावा जेके ॿिया आहिनि कंहिंखे ॿिया चुमणु या कंहिं दोस्त खे गिटे ते चुमणु, इहो नाजाइज़ ऐं हराम आहे। फरमाए जंहिंजी उलमा किराम लिखियो आहे कि जंहिं इंसान जी इहा ख़्वाहिश हुजे त माण्हू मुंहिंजा हथ चुमनि, उनजे हथ खे चुमणु नाजाइज़ आहे, जंहिंजी ख़्वाहिश आहे न चुमणु घुरिजे। अॻिते फरमाइनि था कि हज़रत सैयदना आयशा रज़ी अल्लाह ताला अन्हा का रिवायत आहे, उहा फरमाई थी कि हज़रत ज़ैद बिन हारिस मदीने में आया ऐं रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुंहिंजे घर में तशरीफ़ फरमा हुआ। फ़ाता पोइ आया अल्लाह जे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वटि, फ़कर अल बाब, पोइ दरवाज़े खड़कायूं, फ़काम इलैहि हिन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, पोइ अल्लाह जे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन वटि उन जे तरफ़ बीठा या जुर्रो ऐं हलणु लॻा अल्लाह जे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, ऐं जेको आहे हलणु लॻा इन हाल में जो अल्लाह जे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जंहिंजो जेको कपिड़ो मुबारक गोॾो हुयो या ॿियो को, उहो ईअं ज़मीन ते गीलींदो हलिया। फ़अतनका हू, पोइ हज़रत ज़ैद बिन हारिस रज़ी अल्लाह ताला अन्हु जिन खे अल्लाह जे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुआनको कयो यानी भाकुर पातुसि, वक़ब्बल हू, ऐं उनखे चुमी पातऊं। तो इहो मां तव्हांखे चयोसि कि फलिहादा इहो जेका सो चुमी उन ते पेशानीअ ते थींदो आहे। तो हज़रत ज़ैद बिन हारिस रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जंहिंजे लाइ चयो कि ज़ैद बिन मुहम्मद आहे। तो इन में इहा मालूम थियो कि जेको सफ़र मां वापसि अचे थो ऐं उनजे इस्तक़बाल में बीहणु ऐं उनजे इस्तक़बाल जे लाइ अॻिते वधणु ऐं उनखे भाकुर पाइणु, ऐं जेकॾहिं उन सां मुहबत आहे तो फलिहादा पेशानी ते चुमी ॾियणु, इहो अल्लाह जे हबीब जे अमल मां साबित आहे। हज़रत अबू ज़र रज़ी अल्लाह ताला अन्हु जन खां रिवायत आहे, उहे फरमाइनि था कि मूंखे अल्लाह जे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, हे अबू ज़र ला तहक़िरन मिनल मारूफ़ शयन, कंहिं बि भलाई जे कम खे हक़ीर न सम्झजांइ, वलो अन तलका अख़ाका बेवजहिन तरीक़े, कि तोड़े जो तूं पंहिंजे भाउ सां खंदा पेशानी ऐं खिलियल उन सां अंदाज़ सां मिले, तो इहा बि नेकी आहे। ऐं कुझु उलमा किराम किन रिवायतुनि में इहो बि आहे, इहो बि सदको आहे। तो फलिहादा नंढे मां नंढे नेकीअ खे बि हक़ीर न सम्झजांइ कि नंढो नेकी आहे उनखे छॾे ॾियां न। तो इन में इहो बि बाबो हो त खंदा पेशानी मुस्लमाननि सां मिलणु। हज़रत अबू हुरैरा रज़ी अल्लाह ताला अन्हु खां रिवायत आहे, उहे फरमाइनि था कि क़ब्बल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, कि रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हज़रत हसन बिन अली रज़ी अल्लाह ताला अन्हु जन खे चुमी ॾिनो। फ़क़ाल अल अक़रा बिन हाबिस, हज़रत अक़रा बिन हाबिस रज़ी अल्लाह ताला अन्हु साबी सगुरो हुयो, अर्ज़ु कयो, हज़रत अक़रा बिन हाबिस रज़ी अल्लाह ताला अन्हु जन अर्ज़ु कयो कि इनली अशरतम मिनल वलद मां क़ब्बल तो मिनहुम अहदन, मुंहिंजा 10 ॿार आहिनि, मां कंहिंखे बि हिन टाइम ताईं चुमी न आहे ॾिनो। तो अल्लाह जे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, मल्ला यरहमु ला युरहमु, जेको नंढे ॿार ते रहम न करे उन ते बि रब जे तरफ़ां रहम न कयो वेंदो आहे। फलिहादा ॿारनि ते शफ़क़त करणु घुरिजे, उन ते रहम करणु घुरिजे। जेको ॿारनि ते रहम नथो करे, रब ख़ालिक़ काइनात उन ते बि रहम न कंदो। किताब इयादतिल मरीज़, हीअ बाब मरीज़ जे इयादत करणु यानी मरीज़ जे पुछण जे बाब, व तशमीतिल मय्यत व तशयीउल मय्यत, ऐं मय्यत जे जनाज़े जे हलण जे बाब, व सलात अलैहि, ऐं मय्यत नमाज़ जनाज़ा जो बाब, व हुज़ूर दफ़नी, ऐं उन जे दफ़न करण जे वक़्तु हाज़िर थियण जो बाब, वल मुक्स इंद क़बरी बाद दफ़नी, दफ़न करण खां बाद उन जे क़बर वटि बीहण ऐं कुझु देरि बीहण जो बाब ऐं बयान। बाब इयादतिल मरीज़, हज़रत सैयदना बरा बिन आज़िब रज़ी अल्लाह ताला अन्हु मां खां रिवायत आहे, वो फरमाइनि था कि अमरना रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, अल्लाह जे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असांखे हुकुम ॾिनो बे इयादतिल मरीज़, मरीज़ जी इयादत करणु यानी उन जे पुछा करण जो, वत्तिबाइल जनाज़ती,
ऐं जनाज़े जे पोयूं हलण जो ऐं तशमीतिल आतिसे जनाज़े सां हलण जो ऐं छिक वारे जी छिक जी जवाबु ॾियण जो व इबरारिल मुक़्से में ऐं कसम करण वारे जे कसम जी पूरी करणु इहो हदीस पहिरियों बि गुज़री चुको आहे व नसरिल मज़लूम ऐं मज़लूम जी मदद करण जो हुकुम ॾिनो व इजाबत दाई ऐं दावत करण वारे जी दावत जे क़बूल करण जो हुकुम ॾिनो व इफ़शा इस्लाम ऐं सलाम जे आम करण जो हुकुम ॾिनो ऐं हज़रत अबू हुरैरा रज़ी अल्लाह ताला अन्हु जिन खां रिवायत आहे उहे फरमाइनि था त इन मां मालूम थियो कि इहे 7 शयुनि जो हुकुम अलाह जे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम साहब किराम खे ॾिनो हज़रत अबू हुरैरा रज़ी अल्लाह ताला अन्हु जिन खां रिवायत आहे कि अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो कि मुस्लमान जा मुस्लमान जे ते 5 हक़ आहिनि रद्दुसलाम सलाम जो जवाबु ॾियणु व इयादतुल मरीद ऐं मरीद जो तीमारदारी करणु ऐं उनजो पुछणु वतिबाउल जनाज़े जे ऐं जनाज़े जो सां गॾु हलणु व इजाबत दावत कोई शख़्स दावत करे थो त उनजी दावत जे क़बूल करण जो बाम व तशमीतुल आतिसे ऐं छिक ॾियण वारे जी छिक जे जवाबु ॾियणु इहो मुस्लमान जो मुस्लमान ते 5 हक़ आहिनि सलाम जो जवाबु ॾियणु मरीज़ जो पुछा करणु जनाज़े सां हलणु ऐं दावत क़बूल करणु ऐं छिक जो जवाबु ॾियणु इहो मुस्लमान जो मुस्लमान ते हक़ आहे ऐं हज़रत अबू हुरैरा खां ई रिवायत आहे उहे फरमाइनि था कि अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो इन अल्लाह अज़्ज़ व जल्ल यक़ूलु यौमल क़ियामत बेशक अल्लाह सुब्हानहु व तआला क़यामत जे ॾींहुं फरमाईंदो या इब्न आदम ऐं इब्न आदम मरिज़ तो फलम तउदनी मां बीमार थियुसि तूं मुंहिंजी इयादत न कयो पाला उहो शख़्स अर्ज़ु कंदो या रब्बी ऐं मुंहिंजा पालणहार कैफ़ आऊदो का मां तुंहिंजी इयादत कीअं कयां अंत रब्बुल आलमीन हालांकि तूं पालणहार आहीं जहान जो पालणहार आहीं पाल रब फरमाईंदो क़यामत जे ॾींहुं अल्लाह फरमाईंदो अमा आलिम त छा तूं न ॼातो कि बेशक मुंहिंजो बानो फिलाणो बीमार थियो फलम तउद हू तूं हुनजी इयादत न कई अमा आलिम त अनक लव उत हू छा तूं इहो न ॼाणे पियो कि जेकॾहिं तूं छा तोखे ख़बर न हुई कि जेकॾहिं तूं हुनजी इयादत करे हा त ज़रूरु तूं लवचत तनी ज़रूरु तूं मूंखे पायां उन वटि या इब्न आदम ऐं इब्न आदम इस्ततअमतुका फलम तुतइमनी मां खाधो तोखां तलब कयुसि तूं मूंखे खाधो न खारायो उहो शख़्स अर्ज़ु कंदो आहे मुंहिंजा पालणहार मां तोखे खाधो कीअं खारायां हालांकि तूं समूरे जहान जो पालणहार आहीं रब फरमायो छा तोखे ख़बर न हुई कि मुंहिंजे फिलाणे बाने तोखां खाधो तलब कयो मानी तलब कयो तूं उनखे मानी न खारायो छा तोखे ख़बर न आहे जेकॾहिं तूं उनखे मानी खारायां लवजत तो ज़ालिक इंदी ज़रूरु तूं मूंखे उन वटि पायां या इब्न आदम वरी रब फरमाईंदो अल्लाह फरमाईंदो आहे इब्न आदम इस्तस्क़ैतुका फलम तस्किनी के मां तोखां पाणी तलब कयोसि पर तूं मूंखे पाणी न पीआयो उहो शख़्स अर्ज़ु कंदो या रब्बल आलमीन कि मां तोखे पाणी कीअं पीआयां हालांकि तूं समूरे जहान जो पालणहार आहीं त अल्लाह फरमाईंदो इस्तस्क़ा का अब्दी फुलानुन मुंहिंजे फिलाणे बाने तोखां पाणी तलब कयो तूं उनखे पाणी न पीआयो जेकॾहिं तूं उनखे पाणी पीआयां हा त ज़रूरु मूंखे तूं पायां उनखे मूं वटि यानी उनजो सवाबु तूं मूं वटि पायां उनखे मानी खारायां या उनजी इयादत करियां या उनजे खे पाणी पीआयां तो उनजो सवाबु तोखे ज़रूरु मुंहिंजे तरफ़ां मिले हा मतिलबु आहे मक़सदु इहो आहे हज़रत अबू मूसा रज़ी अल्लाह ताला अन्हु जन खां रिवायत आहे उन फरमायो कि अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो ऊदुल मरीज़ जो इयादत कयो वातिमुल जाए आहे ऐं बुखायल खे मानी खारायो व फ़ुकुल आनी आहे ऐं कैदीअ खे आज़ादु करायो रिहा करा आनी माना असीर कैदी खे रिहा करायो आज़ादु करायो तो अॻिते इहो आहे कि हज़रत सौबान रज़ी अल्लाह ताला अन्हु जन खां रिवायत आहे पर जेको नाहक कैदी आहे उनखे आज़ादु कराइणु घुरिजे ठीकु आहे न जेको हक़ ते आहे हज़रत सौबान रज़ी अल्लाह ताला अन्हु जन खां रिवायत आहे कि अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन खां रिवायत आहे उहो फरमाइनि था कि इन्नल मुस्लिम बेशक मुस्लमान इदा आद अखाउल मुस्लिम जॾहिं मुस्लमान इयादत करे पंहिंजे मुस्लमान भाउ जो लम यज़ल
फ़ी ख़ुरफ़तिल जन्नत हत्ता यरजिया। उहो हमेशह अल्लाह जे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो कि जॾहिं मुस्लमान पंहिंजे मुस्लमान भाउ जो इयादत कंदो आहे ऐं उन बीमार जो इयादत कंदो आहे, उन खां पुछंदो आहे त लम यज़ल फ़ी ख़ुरफ़तिल जन्नत हत्ता यरजिया, जेसीं ताईं उन जे इयादत में ऐं उन जे पुछण में उते वेहंदो आहे ऐं पुछा कंदो आहे, तीमारदारी कंदो आहे, त उहो हमेशह जन्नत जे ताज़नि मेवनि जे चूंडण में मसरूफ़ हूंदो आहे, हत्ता यरजे, तव्हांजो उहो इयादत खां वापसि मोटी अचे। कील अल्लाह जे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन खां सुवालु कयो वियो कि या रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मां ख़ुरफ़तुल जन्नत, ख़ुरफ़तुल जन्नत की छा आहे? तो अल्लाह जे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो कि जन्नत जा ताज़ा मेवा जंहिंखे जनाह उहो चूंडे रहियो आहे। हज़रत अली रज़ी अल्लाह ताला अन्हु जन खां रिवायत आहे, उहे फरमाइनि था कि मूं अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन खां फरमाईंदे ॿुधो, अली रज़ी अल्लाह ताला अन्हु जन खां रिवायत आहे, उहे फरमाइनि था कि मूं अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन खां फरमाईंदे ॿुधो कि जॾहिं को बि मां में मुस्लिमिन याऊद मुस्लिमन ग़ुदवतन, जॾहिं को बि मुस्लमान पंहिंजे मुस्लमान भाउ जो इयादत कंदो आहे, उन बीमार जो इयादत कंदो आहे, त उन शख़्स ते 70,000 फ़रिश्ता, सुबुह जो इयादत कंदो आहे न, त शाम ताईं उन शख़्स जे लाइ 70,000 फ़रिश्ता मग़फ़िरत जो ऐं दुआ ख़ैर घुरंदा रहंदा आहिनि। वइन आदहू अशीयतन, जेकॾहिं को शख़्स पंहिंजे उन बीमार जो शाम जो इयादत कंदो आहे, उन जो पुछा कंदो आहे, त उन शख़्स जे लाइ, यानी उन पुछा करण वारे जे लाइ सुबुह ताईं 70,000 फ़रिश्ता दुआए मग़फ़िरत कंदा रहंदा आहिनि, तव्हांजो सुबुह थींदो आहे। वकान लहू ख़रीफ़ुन मिनल जन्नत, ऐं उन जे लाइ जन्नत में ताज़ा मेवा तयारु हूंदा आहिनि ऐं उन जे लाइ उहो चूंडणु हूंदो आहे। तो अल ख़रीफ़ असमरुल मख़रूफ़, यानी चूंडियल, अल मुजतबा, यानी चूंडियल ताज़ो मेवो। हज़रत अनस रज़ी अल्लाह ताला अन्हु जन खां रिवायत आहे, उहो फरमाइनि था कि हिकु यहूदी ग़ुलाम हुयो, यख़दुमुन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, जेको अल्लाह जे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जंहिंजी ख़िदमत कंदो हुयो। फ़मरिद, उहो बीमार थियो। फ़ाता उन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, अल्लाह जे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन वटि आया, यऊद उन जी बीमारी जो पुछणु आया। फ़क़अद इंद रअसी, तो अल्लाह जे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन जे मथे ॾांहुं वेठा। फ़क़ाल लहू, उन खे फरमायाऊं, बीमार हुयो न, उहो यहूदी ग़ुलाम हुयो, हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ख़िदमत कंदो हुयो। तो अल्लाह जे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बीमार थियो, तो अल्लाह जे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन जे पुछण जे लाइ आया, उन जे मथे ॾांहुं वेठा। तो अल्लाह जे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमा अस्लिम, ईमान आण, इस्लाम आण। फ़नज़रा, पोइ उहो नंढो हुयो चूंकि, पंहिंजे पीउ ॾांहुं ॾिठाई ऐं उहो पीउ उन वटि मौजूदु हुयो। तो फ़क़ाल, उन जे पीउ चयो, अति अबुल क़ासिम, तूं इताअत कर अबुल क़ासिम, इहे रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जंहिंजी कुनियत आहे, कुनियत मुबारक आहे, यानी इताअत कर, अबुल क़ासिम जी इताअत कर। अबुल क़ासिम मुराद रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, यानी हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जनाब मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी पैरवी कर। जीअं उहो चवनि था इस्लाम जो, तूं बि इस्लाम आण। फ़अस्लम, तो जीअं उनखे यहूदी ग़ुलाम खे पंहिंजे पीउ इजाज़त ॾिनी, त पोइ फ़अस्लम, उहो इस्लाम आंदो। फ़ख़रज नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, हुज़ूर नबी मुकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम निकिता। वा उहा यक़ूल, तो इहे फरमाए रहिया हुया, अल्हम्दुलिल्लाह लज़ी अनक़ज़हु मिनन नार, सभु तारीफ़ूं उन रब जे लाइ आहिनि जंहिं ज़ात हिन शख़्स खे जहन्नम मां बचायो। इस्लाम आंदो, पर लिहाज़ा जहन्नम मां बची वियो ऐं जन्नत जो हक़दार बणिजी वियो ऐं सहाबीअ जो दर्जो बि उनखे मिली वियो। बाब मा युदआ बिही लिल मरीज़।